सामी साहिब हिकु श्लोक में चवनि था, मूरख कर न माण, काया माया कुल जो, अचे हणंदई ओचितो, काल कहारी बाण, संगी थींदई कोन को, बुढ़ो ॿार जुआण, सबको समय साण, हलियो वञे हेकलो। हिन जी लफ़्ज़ी माना हिन नमूने आहे, मूरख कर न माण, काया माया कुल जो। अज्ञानी मूरख माण्हूअ खे सम्झाईंदे सामी साहिब चवनि था त तूं पंहिंजे शरीर या काया या माया या धन कुल वंश खानदान ते अभिमान न कर। अचे हणंदई ओचितो, काल कहारी बाण, कॾहिं ओचितो ई ओचितो काल यानी मौत अची अहिड़ो त ज़बरदस्त बाण हणंदई जो तूं खिन पल में ई ख़तम थी वेंदे। संगी थींदई कोन को, बुढ़ो ॿार जुआण, ऐं जिन ते तो अभिमान कयो आहे उन्हनि मां हिकिड़ो बि तोसां गॾु कोन हलंदो। मरण खां पोइ तुंहिंजो साथी कोई कोन बणिबो, न बुढ़ो न जुआन ऐं न कोई को ॿार। सबको समय साण, हलियो वञे हेकलो। वक़्त जे अनुसार, समय जे अनुसार सभिनी खे मरणो आहे ऐं पोइ अकेलो ई वञिणो आहे। प्रोफेसर हरद्वाणी साहिब हिन जी ॻुझी माना हिन रीति ॿुधाई आहे, मनुष्य जो जनम भागन सां मिलंदो आहे। इंसान जो फर्ज़ आहे त पंहिंजो मनुष्य जनम सफलो करे। जनम वठी आयल मनुष्य खे हिकु ॾींहुं हीउ संसार छॾे हलणो पवे थो। मौत कंहिंखे बि कोन थो छॾे, न अमीर खे ऐं न ग़रीब खे, न ॿार खे न ॿुढे खे। हिन धरतीअ खे इन करे मृत्युलोक पिणु चवंदा आहिनि। सभिनी साह वारनि खे, प्राणियुनि खे मृत्यु प्राप्त थिए थो। ज्ञानी पुरुष इहा ॻाल्हि ॼाणी संतनि जी या ईश्वर जी ओट वठी भॻिती करे पंहिंजो जनम सफल कनि था। मगर जेकी मूर्ख अज्ञानी ऐं अणॼाण माण्हू हूंदा आहिनि उहे प्रपंच में फासी पवनि था। माया जे प्रभाव करे अहिड़ा इंसान पंहिंजे शरीर, धन दौलत या कुल खानदान ते घमंड करण लॻनि था। किन अज्ञानी माण्हुनि खे पंहिंजे सुहिणे या सघारे शरीर जो अभिमान हूंदो आहे त किन खे अथाह कमायल नाणे जो। के वरी ऊंचे खानदान जो अहंकार धारींदा आहिनि, चए मां राजाई वंश जो आहियां वग़ैरह। मगर उन्हनि खे इहा कल कान थी पवे त काल भॻवान यानी मौत अचानक अची मथां कड़कंदो। कहिड़ो बि वॾो छो न हुजे, उनखे मरणो पवंदो ऐं अकेलो ई काल सां गॾु वञिणो पवंदो। साण कोई बि न हलंदो। जिन ते अभिमान कयो हुअईं से बि हिते ई रहिजी वेंदसि। दरअसल सभिनी साह वारनि खे हिकु ॾींहुं अकेलो ई काल भॻवान सां गॾु वञिणो आहे। तंहिं करे सामी साहिब उपदेश कनि था त इन इंसान खे कंहिंजो बि अभिमान न कंदे भॻवान जी भॻिती करे या नाम सिमरण कंदे पंहिंजो जीवन सुठे नमूने गुज़ारणु खपे। संत कबीर पिणु चवे थो, काल फिरै सिर ऊपरै, हाथों धरे कमान, कहे कबीर गहु ज्ञान को, छोड़ सकल अभिमान।